हर बात में इतनी जिद ना करया करे छोरी। तेरे बाबा सा ने कई करोड़ों की जायदाद ना छोड़ी है। मुश्किल से इतने अच्छे घर का रिश्ता आया है, उनके सामने हठ करके बैठेगी तो कहीं मना ना कर दे। अरे कदे सुना है छोरी के साथ उसकी माँ ससुराल जावे है? मुहल्ले वाले के काहे मुँह दिखाऊंगी? छोरी के कंधे पे बोझ बन के चली गई जमात के घर। देख छोरी, म्हारी चिंता ना करे, भैरवनाथ जी की कृपा से आज भी तेरी माँ की हड्डियों में घणा दम है। अर फेर बाड़मेर है कितनी दूर, जिब अपनी माँ ते मिलण का जी करे आ सके है। यो छोरी म्हारे बस का ना रही।